वरहमतुल्लाह। प्यारा दोस्तों, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम में हींअर आया हूँ तालका लखी ज़िला शिकारपुर के तारीख़ी गोठ महरन के आकिल महर में ही गौसिया मस्जिद महरन फ़कीरन तमाम सोहनी ठाही है। सब का पहिरियां मां कैमरा वाले दोस्त के गुजारिश कंदुसि त मथा मस्जिद जो नज़ारो ऐं भर में ही जो मदरसो है इनके ॾेखारे वो अॻिते हलूं था पिया। माशाअल्लाह ॾिसो केॾी सोहणी मस्जिद आहे। हाणे हलंदासीं अंदरि तालीमी मदरसे जा तालिब सगोरा आहिनि ऐं मूंसां गॾु आहे इन मस्जिद जो पेशमाम उस्तादुल वफ़ाज़ उस्तादुल क़ुर्रा ऐं मशहूर कारी सगोरो साईं कारी अली असगर मेमण सिकंदरी साहब ऐं मूंसां गॾु आहे मुंहिंजो प्यारो भाउ हरदिल अज़ीज़ आशिक़ रसूल महर सोहरवर्दी जेको दीनी ख़िदमत में पेश हूंदो आहे ऐं मस्जिद जे ख़िदमत में ॻोठ वारनि ऐं दोस्तनि सां गॾु पेश हूंदो आहे। हिकु नेक साले बाने मरहूम आहे जेको आहे सूफ़ी अब्दुल रसूल महर साहब जो नींगर आहे। प्यारा दोस्तो, जीअं आकिल ॻोठ वारनि पंहिंजे ज़मीन जे पैसनि मां नौकरी जे पैसनि मां धंधनि जे पैसनि मां हिकु ॻोठ में हिकु सुहिणी मस्जिद ठाही आहे ऐं हिकु सुहिणो इदारो हलाइनि था पिया। तमामु ॻोठनि वारनि ॿराड़ी वारनि दोस्तनि खे गुज़ारिश आहे तव्हांखे बि ज़मीनूं आहिनि, अव्हांखे बि नौकरियूं आहिनि, अव्हांखे बि धंधा कारोबार आहिनि, अव्हां बि महिरबानी करे आकिल ॻोठ वारनि वांगुरु हिकु सुहिणो मदरसो ठाहियो जिते मुसाफ़िर तालिब हुजनि। मस्जिद में सिफ़ूं फरासियूं इंतज़ाम मुसाफ़िर तालिबनि जे लाइ साबुण कपिड़ा राइश ॿियो बंदोबस्तु ही ॻोठ जी जमात कंदी आहे। ऐं मूंसां गॾु कारी साहब आहे। अचो अंदरि हलूं था, अंदरि मस्जिद ॾेखारो। अचो अचो अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। प्यारा दोस्तो, जी मूं तव्हांखे ॿुधायो त आकिल महर तालका लखी जमात गौसिया जे ॻोठ में आहियां। मूंसां गॾु आहे इन मस्जिद जो ख़िदमतगार मोहतरम आशिक़ रसूल सोहरवर्दी साहब ऐं उस्तादुल वफ़ाज़ क़ुर्रा कारी अली असगर मेमण सिकंदरी साहब जेको हिन मदरसे जे लाइ ॿुधाईंदो त केतिरा तालिब आहिनि, केतिरियूं न्याणियूं आहिनि, केतिरा शागिर्द आहिनि, केतिरा हिफ़्ज़ पढ़ी आहिनि, केतिरा नाज़रा पढ़ी विया आहिनि ऐं केतिरा ज़ेर तालीम आहिनि। साईं बिस्मिल्लाह रहमान रहीम। अल्हम्दुलिल्लाह इन जमात सोहरवर्दी गौसिया जी तरफ़ां तमामु बहितरीन इदारो मस्जिद मदरसो हले पियो, सुठी ख़िदमत कनि पिया। उन में अल्हम्दुलिल्लाह 4 सालनि में 5 हाफ़िज़ सोहणे नमूने सां क़ुरान करीम तजवीज़ सां पढ़ी तैयार थी फारिग़ थी विया आहिनि। जिन 2 ॼणनि परसाल दिसार कई, 2 ॼणा हिन इंशाअल्लाह 16 फ़रवरी दिसार कंदा। उन सां गॾु 10 न्याणियूं नाज़रा तजवीज़ सां क़ुरान पाक पढ़ी वियूं आहिनि ऐं उन सां गॾु 13 छोकिरा नाज़रा में तजवीज़ सां क़ुरान करीम पढ़ी विया आहिनि। ॿिया काफ़ी 12 तालिब अञा ज़ेर तालीम मुसाफ़िर आहिनि जेके अल्हम्दुलिल्लाह हिन जमात जे तावन सां हलनि। प्यारा दोस्तो, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम में हींअर आया हूँ महरन जे मशहूर ॻोठ कामिल महर तालका लखी ज़िला शिकारपुर में। माशाअल्लाह अव्हां सोशल मीडिया वारनि दोस्तनि जे लाइ हिन कामिल महर जे जमात जी तव्हांखे ख़िदमत ॾेखारियूं था पिया त हिननि दोस्तनि कहिड़ी सुहिणी मस्जिद सजाई आहे। दोस्त खे गुज़ारिश आहे त अगरि मस्जिद ॾेखारियो। माशाअल्लाह ॾिसंदा वञो त कहिड़ी सुहिणी मस्जिद आहे, छा सुहिणी ख़िदमत कई आहे ॿारनि फ़क़ीरनि ऐं मथां छतरी तव्हांखे ॾेखारींदो त माशाअल्लाह कहिड़ी सुहिणी नजी आहे। माशाअल्लाह हीअ आशिक़ रसूल महर साहब आहे जेको असांजे ऐं अल्हम्दुलिल्लाह हीअ तालिब बि तव्हां ॾिसो साईं तालिब तव्हांखे ॾेखारे। माशाअल्लाह माशाअल्लाह मूंसां गॾु आहे हिन मस्जिद जो पेशमाम मोहतरम हाफ़िज़ कारी बिशारत अली सिकंदरी साहब ऐं दोस्त ॻोठ जा। प्यारा दोस्तो, अव्हांखे गुज़ारिश आहे त जी कामिल ॻोठ जे नौकरीअ वारनि वॾेरनि जमात ग़रीबनि दुकानदारनि इहे सुहिणी मस्जिद सजाई आहे। अव्हां बि पंहिंजे ॻोठनि वारा नौकरियुनि वारा पंहिंजा पैसा ज़मीननि वारा दुकाननि वारा सजाए ईअं सुहिणी मस्जिद ठाहियो। अगर मस्जिद आबाद न कंदो तो तव्हांजी मस्जिद में पखी वेही रहंदा, रुखा न हूंदियूं, सिफ़ा न हूंदियूं, टेमू वेही रहंदा, ॿियनि फ़िरक़नि वारा अची तव्हांखे टोकूं कंदा त तव्हांखे मस्जिद नथी संगारिजे। तंहिंजे करे
ॻोठ जो चंदो ॻोठ जे पेशमाम ऐं जमायत सां गॾिजी करे ॻोठ जी मस्जिद खे सिंगारियो। हे 2 महीना तव्हां चंदो पंहिंजी मस्जिद में ॾियो, इनशा अल्लाह तव्हांजी मस्जिद बि कामिल ॻोठ वांगुरु सिंगारजी वेंदी। वॾी महिरबानी। दीनी तबलीगी प्रोग्राम में मूंसां गॾु आहे वॾेरो फरमान अली महर, मोहतरम ज़ैन अली महर, आशिक़े रसूल महर सोरवर्दी। नौजवाननि जे लाइ गुज़ारिश आहे त पंहिंजे बाबे जो क़दुरु कयो ऐं हुनजो एतिराम कयो। ईअं तव्हां दोस्तनि जो केतिरो ख़्यालु कयो था, दोस्तनि सां तव्हां केतिरी मोहबत सां मिठी ॿोली ॻाल्हायो था। पंहिंजे बाबे जो क़दुरु कंदा कयो, पंहिंजे बाबे सां प्यारु कंदा कयो। नबियनि जे सरदार फरमायो अल्लाह उन माण्हू सां राज़ी हूंदो आहे जंहिंसां बाबो राज़ी हूंदो आहे। अदल करे एतिराम बाबे जो यारा बोबी अबो आ, अदल करे एतिराम बाबे जो यारा बोबी अबो आ। अल्लाह सही सभिनि खे पंहिंजे वालिदैन जो एतिराम करण जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं जंहिंजा वालिदैन गुज़ारे आहिनि रब करे उन्हनि जा दर्जा बुलंद करे। वॾी महिरबानी। रहमतुल्लाह। प्यारा दोस्तो, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम में हींअर आहियूं असां सूबे ॻोठ में, तालका लखी, ज़िला शिकारपुर। असां सां गॾु आहे इन मस्जिद जो पेशमा जेको मस्जिद जो सिंगारण, सफ़ाई सुथराई, सिफ़ूं फरासियूं नुखियूं सुंदला, तालिबनि जे लाइ पढ़ाई, सुहिणो इंतज़ाम ऐं जमायत जे लाइ हमेशह कोशिशि करे थो पियो। साईं तव्हांखे ॾेखारींदो त माशाअल्लाह कहिड़ी सुहिणी मस्जिद ठहियलु आहे। सॼी मस्जिद जो नज़ारो साईं ॾेखारे। ये मस्जिद शरीफ़ आहे तमामु माशाअल्लाह सुहिणे अंदाज़ में। ये मस्जिद जो अंदरो नज़ारो आहे ऐं साईं जन खे गुज़ारिश आहे त ॿाहिरां बि थोरो मस्जिद शरीफ़ असांखे ॾेखारनि। ये सुहिणी मस्जिद आहे। साईं मूंसां गॾु बीहो तव्हां। ये सुहिणी मस्जिद आहे माशाअल्लाह। तव्हां ॾिसो गौसिया जमायत वारनि जीअं पंहिंजे पेशमाम सां गॾिजी सुहिणी मस्जिद ठाही आहे। ऐं सोशल मीडिया वारनि दोस्तनि खे गुज़ारिश आहे त पंहिंजे ॻोठ जो चंदो, नौकरियुनि वारा, दुकाननि वारा, ज़मीननि वारा पंहिंजे पेशमामनि सां गॾिजी जीअं हिन साईं सां दोस्त ताउन कनि था, तव्हां बि पंहिंजे मस्जिद में ताउन कयो। पंहिंजे पेशमाम खे त जेको आहे चंदो ॾियो। ईअं न थिए जो ॿाहिरों वारा चंदो वठी हलिया वञनि, तव्हांजी मस्जिद गैराबाद न, उते सिफ़ान नुखा न फरासियूं, मस्जिद में कबूतर गेरा वेठा हुजनि। साईं मुनीर अहमद वांगुरु तव्हां मस्जिद सिंगारींदव, जमायत खे बि ख़ुशि कंदव, इनशा अल्लाह जो घर आबाद थी वेंदो। शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम सां गॾु मां आहियां तव्हांजो पंहिंजो अब्दुल हफ़ीज़ भयो सिकंदरी। वॾी महिरबानी। वालेकुम वरहमतुल्लाह। प्यारा दोस्तो, ज़िला शिकारपुर तालका लखी जे सुहिणे प्यारे शहर अब्दू में असां गौसिया मस्जिद में बीठा आहियूं। कैमरा वारे दोस्त खे गुज़ारिश कंदुसि त मस्जिद ॾेखारे। माशाअल्लाह मूंसां गॾु आहे मुंहिंजो प्यारो भाउ, तमामु मेहनती, हरदिल अज़ीज़, मोहतरम कारी हाफ़िज़ नादर हुसैन कादरी रिज़वी, जेको हिन मस्जिद जो पेशमा बि आहे, उस्ताद बि आहे। असां सोशल मीडिया वारनि दोस्तनि खे इहा अब्दुल जी मस्जिद ॾेखारींदासीं। अचो साईं अंदरि। हा साईं सॼी मस्जिद ॾेखार। साईं बीहो। तमामु दोस्तनि खे अर्ज़ु आहे त जीअं साईं ग़ुलाम मोहम्मद गाज़ी पंहिंजे दोस्तनि सां गॾिजी हीअ सुहिणी मस्जिद ठाही आहे, पेशमाम रखियो आहे। ऐं ॿाराड़ी जा दोस्त पंहिंजे ॻोठ जो चंदो पंहिंजी मस्जिद में ॾियो, पंहिंजी मस्जिद खे सिंगारियो। ज़मीननि वारा, नौकरियुनि वारा, कारोबार वारा पंहिंजे उस्तादनि जो क़दुरु कयो। ईअं न थिए जो तव्हांजी मस्जिद में गैराबादी हुजे ऐं तव्हांजी मस्जिद गैराबाद हुजे न पेशमाम हुजे। रमज़ान शरीफ़ अचे पियो, दोस्तनि खे गुज़ारिश आहे त साईं गाज़ी साहिब वांगुरु, साईं मोहतरम हाफ़िज़ नादर वांगुरु पंहिंजी मस्जिद खे सिंगारियो। अल्लाह साईं अमली तौफ़ीक़ अता फरमाए। रहमतुल्लाह। प्यारा दोस्तो, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम में हींअर मूंसां गॾु आहे साहिल हुसैन, औरंगज़ेब साहिब ऐं ग़ुलाम मुर्तज़ा। अॼु असां मस्जिद जे दरवाज़े ते बीठा आहियूं। सोशल मीडिया जे ज़रिए समूरनि दोस्तनि खे ॿुधाईंदासीं त मस्जिद में दाख़िल थियण महिल माण्हू अंदरि सॼो पेर दाख़िल करे, सॼो पेर दाख़िल कंदो ऐं मस्जिद में मस्जिद में दाख़िल थियण महिल दुआ आहे अल्लाहुम्मा अफ़्तह ली अबवाब रहमतिक। हीअ दुआ पढ़ंदासीं त मस्जिद में दाख़िल थियण जी बरकत हासिल थी वेंदी। वॾी महिरबानी।
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। प्यारा दोस्तों, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम में हींअर आया मां अब्दू शहर में जमात गोसिया जा कुछ दोस्त आहिनि ऐं हुज़ूर गौसल आलमीन मुल्तान शरीफ़ वारे जा फ़क़ीर आहिनि। जमात गोसिया जो ज़िक्र कीअं कजे उन जे लाइ 6 तस्बीहूं ज़िक्र जूं आहिनि। पहिरीं तस्बीह आहे ला इलाहा इल्लल्लाह, ॿी तस्बीह आहे इल्लल्लाह, टीं तस्बीह आहे अल्लाह, चौथी तस्बीह आहे लिल्लाह, पंजी तस्बीह आहे लहू, छहीं तस्बीह आहे हू। ही डॉक्टर नसरुल्लाह अहमद सोहरवर्दी फ़क़ीर रबन सोहरवर्दी ऐं असांजो दोस्त ॾाढो फ़क़ीर उमर आकलाई ऐं ही नंढड़ो मुंहिंजो भाटियो ऐं फ़हीम उमर साहब आहिनि। समूरनि दोस्तनि खे गुज़ारिश आहे त मुल्तान शरीफ़ वारे साईं जो ज़िक्र पाबंदी सां कयो, इंशाअल्लाह अव्हांखे रूहानी फैज़ मिलंदो। अस्सलाम वालेकुम प्यारा दोस्तों, ऐं तव्हांजो पंहिंजो फ़क़ीर अब्दुल हफ़ीज़ भयो सिकंदरी, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम मस्जिदूं आबाद कीअं कजनि ऐं मस्जिदूं कीअं शिकारजनि। हींअर आहियूं असां ज़िला शिकारपुर तालुका लखी ॻोठ मिस्री फ़क़ीर उमर नापरनि जे भर में। हीअ गोसिया जमात जी मस्जिद आहे ऐं गोसी फ़क़ीरनि तमामु सुहिणे अंदाज़ में मस्जिद ठाही आहे। इन जी तव्हां सहूलियतूं ॾिसो ऐं पंहिंजी मस्जिद सुहिणे अंदाज़ सां आबाद कनि था पिया। अल्लाह सुब्हानो व तआला तव्हां असांखे बि पंहिंजी मस्जिद आबाद कनि। रहमतुल्लाह। प्यारा दोस्तों, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम में हींअर आहियूं असां कासिम ॻोठ जान खान जी भर में। ये तमामु सुहिणी मस्जिद आहे। कैमरा वारो दोस्त तव्हांखे मस्जिद ॾेखारींदो। हाणे अंदरि अचो था। ही अंदरि ॾिसो तमामु सुहिणो दालो मस्जिद शरीफ़ जो, ॿई पासा ॾेखारियो था। हाणे अंदरि अचो। ये नहीं आए अंदर मस्जिद दीदार करा। सही गलती मूसा गड़ा है एडान करा। मूसा गड़ा है इन मस्जिद जो पेशमाम हजरत अल्लाह मौलाना साईं जुबैर अहमद मेमन सिकंदरी साहब ऐं मंसूर अहमद भयो। जीअं कासिम ॻोठ जे दोस्तनि पाण में हर बिरादरी वारनि चंदो करे सुहिणी मस्जिद ठाही आहे। सोशल मीडिया दोस्तों तव्हां बि ॻोठ वारा हर ॻोठ वारा पंहिंजी नौकरियुनि वारा ज़मीनुनि वारा ईअं कहिड़ी सुहिणी मस्जिद ठाहियो। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। प्यारा दोस्तों, शिकारपुर दीनी तबलीगी प्रोग्राम में आऊं आहियां तव्हांजो पंहिंजो अब्दुल हफ़ीज़ भयो सिकंदरी। ज़िक्र जी फज़ीलत नबीअ जे सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, जन्नती जन्नत में गुज़रियल घड़ियुनि ते अफ़सोस कंदा, चवंदा दुनिया में असां हुयासीं त अल्लाह जो ज़िक्र करे वक़्तु गुज़ारियो आहे। तव्हां असां दुनिया में मौजूदु आहियूं, तव्हां असांखे अल्लाह जो ज़िक्र करणु घुरिजे। ला मस्जिद हर ॻोठ में हूंदी आहे ऐं मस्जिद खे आबाद करण वारा ॻोठ वारा हूंदा आहिनि ऐं मस्जिद खे आबाद करण वारो पेशमाम हूंदो आहे। जीअं हज़रत अल्लामा मौलाना साईं जुबैर अहमद मेमन साहब पंहिंजे ॻोठ वारनि सां गॾिजी करे ॻोठ जे मुस्तक़बिल खे संवारे थो। ॻोठ जे ॿारनि खे वुज़ू, गुस्ल, निमाज़, क़ुरान मजीद जी तालीमात, जुमे जा खुतबा, ॻोठ में निकाह ऐं ॻोठ में जेको आहे दुआऊं ऐं क़ुरान ख़वानी जेका बि थिए थी ॻोठ में ख़ैर बरकत जी दुआ पेशमाम घुरे थो पियो। ऐं दोस्तनि खे गुज़ारिश आहे त पंहिंजे पेशमामनि जो क़दुरु कयो, पंहिंजे पेशमामनि जी पघार ऐं उन्हनि जी ख़िदमत, उन्हनि जी रिहाइश जो सुठो इंतज़ाम कयो। अगरि तव्हांखे मस्जिदूं आबाद करणियूं आहिनि त पंहिंजे पेशमामनि जी ख़िदमत कयो। जीअं ॿार आयल चंदे वारनि जी या ॿार आयल नातवान जी, महिमान आलिम जी तव्हां ख़िदमत कयो था,